ये तो पूरा गलत बात है, पूरा भांवर झूमत संगवारी हो ये जगह। हम नहीं चाह सकते बेटा। हाँ, बाय कर देबे, नदी में बाय। अबे वो बहुत झन चाहबे, सब तरिया में डूबे रहिसे। संगवारी मन ला जोहार, राम राम। आज के जो है प्लान हरे ग्राम बिरेझर जाए के, जे ह थनौद के पास म हवे दुर्ग म, तो वो हरे जतिन के नानी गांव। एला ऊपर करना जी। हाँ, ऊपर कर। खुली ना, ऊपर करना दादा। कहाँ जात हस जतिन, बता? नानी घर है? हमर साथ हवे एती हमर माँ। जय जोहार कर दे माँ। गरिमा देशमुख। चलो, हो गए रेडी। पानी में डूबते ही हरे। मछली जल की रानी सुनान बाबू, चल ना। नहीं। नहीं सुनास? चल मत सुनाए। हाँ बेटा। कते हे जी? का रे जतिन? अरे, ये है गियर ताय जी। का कहे बने? तो ई कल ले जाते हैं, पर दिन ही मेला भराथे। बैलगाड़ी आते हैं, बैलगाड़ी दो ठो। हाँ। नदिया? नदिया? हाँ, ये वो बीच में ही अरे जाते। भैया, देख, ये तीन ले आए तांदुला। ये मा, ये तीन ले हाल बर। हाँ, वो कर बीच में जगह। हाँ, अउ ये तीन ले आए हैं माँ वो शिवनाथ नदी में। वहाँ पर अच्छा दिखा था। ये गाँव में वो है आयरन है मनी, तो उधर का मन डोंगा चघे रहा। मतलब ऐसे आके। ये जगह। हम नहीं चाह सकते बेटा। हाँ, बाय कर देबे, नदी में बाय कर दे। बाय कर नदी। हाँ, बाप रे। गरम है जतिन। गिरबो का रे? गिरबो का जतिन दोनों जन? नहीं। नहाबो? नहीं। चल नहा लेथन। नहीं नहा। नहीं नहा? ता, कहाँ जाबो जतिन? नदी पार करबो, नाव चघबो? नाव चघबो? नाव, डोंगा? इतना प्रश्न पूछते, पागल कर देते। ये दे। आई, हाव दई। अब बीच में नदी, मंदिर री ते नहीं है। वाह, वो जगह मा हावे ना। आगू तो रहा है। ये हरे भरदा चंगोरी वाला, भरदा चंगोरी वाला पूरा ये हरे भरदा बगीचा, ये जाथे अपन दुरुग मा। तो ये मन मा पूरा बाढ़ आ रहिस मा, पूरा पानी में डूबे रहिस अबे तगड़ा। तो बाढ़ लगी खड़ा हो देख सके हो। तब भैया वो तीन ले नहीं आ सकते ना जी, एती चंगोरी वाला मन हा आइस होही त आइस होही, कैसे करी मा? चंगोरी वाला भी नहीं आ सके, वो पूरा चढ़ गे रहिस ऊपर चंगोरी। अच्छा, ऐसे? ये चंगोरी माँ पूरा पानी, दुर्गा माता निकलत हे। अब ये है ना, सुन ना, पूरा पानी में डूब जाथे है ना। हाँ, ए है दईहान। ए मंदिर इहाँ फेमस मंदिर। 15 minutes later. Mata Rani हो गए है नी भैया, तेकर रखत माँ गाड़ी छाए में। ये कूलर ला चालू करो भैया। आओ माँ, बने बने। सुन ना, ये नानी घर ला दुरिहा ले चिन्ह रहिस भैया। देखते नहीं हो भैया, सिकुड़ा हमला। 1 hour later. Finally मोर खाना पीना हो गया। बिरेझर के जो दुर्गा माता आवत हवे, ये जगह भांवर जो है झूमे के चालू हो गए, कहात हवे। लोगन हा टंकी में चढ़ गए दर्शन करे बर माता रानी के। चाप दिस यार। बोझ वाला चाबी गाँव भर। अरे बाप रे, ऐसे का? कहाँ है अमन? अमन पता नहीं, फोन लगा। लगा। पटाखा फोड़ी से खप्पड़ के धुआं में भाग। ऐसे का? भांवर तोलत नहीं चाबे ना? नहीं चाबे, मैं तभी ना हूँ। ऐसे का? बड़े झकला चाप रहे का हाथ में? नहीं चाबे, वो बहुत झकला चाबे, सब तरिया में डूबे रहिसे। बहुत बड़े हंगामा हो गए, का बताऊं? हाँ। मस्त देवता मन मस्त झुकत रहिसे। हाँ। और अभी गाँव का है, कैसे होए पता नहीं। पूरा यार। मोला तो लगत कुछ ना कुछ। अरे खोल मत, खोल मत रे बाबा। पूरा ये हो गया यार। जा भी नहीं पात का ऊपर। कहीं नहीं जीजा, तो बतात का हूँ, जो बतात हूँ ना, देखबे ना तो। वीडियो हवे तेरे घर? हाँ, चल डाल। आप मोला देखत हूँ। हाँ। दिखात हूँ मैं। तो अभी भी जो है भांवर हा पार करन नहीं देत, मान के चल, है नी? तो एती ठंडा नहीं कर सके यार। दुर्गा से ढूंढ मत। लाल पहिने तेकर हरे। हे माता रानी एती अकेला हो गए हे, काबर कि ये जगह पूरा भांवर के अटैक हावे, लेकिन ड्राइवर भाई हा लेगत हे, हेलमेट पहिने? Helmet, gloves. Helmet, gloves, अरे बाप रे, वाह, वाह, अरे बाप रे, पूरा झुमात, अरे बाप रे। भाई भयंकर डेडिकेशन वाला है यार, कुछ ना कुछ होए भाई, वाजिम दुर्गा माता ल देखना यार। ये तो पूरा गलत बात है, पूरा भांवर झूमत संगवारी हो ये जगह। बैठ नहीं पाए आदमी, है नी? हाँ। और बोल ना, एती, एती दौड़ा के के यार। हाँ, एकन खड़े रह, एकन खड़े रह जीजा, खड़े करवाओ। वाह, चाचा, चाचा टेंशन में। तरिया में डूबे रहिसे। ये तरिया में डूबे रहिसे। मत खोल रे भैया, खुसर जी। पंडा धर के ला। काय पंडा? सुन ना, लाओ, ये हमर ड्राइवर भैया हे, अलकरहा झूमत यार, लेकिन ना। कंदे करे पंडा। हेमू घर हे, चल मिलेगा। चल, पंडा लाथन। 5 minutes later. महाराज, कैसे हो गए दाऊ जी आज ये साला? हैं? का करबे गा, सब आदमी मन के सब इधर उधर, सब क्या बोलेगा। हाँ। कोई कुछ करत, कोई कुछ करत, तो कहबे तेल माने नहीं भाई, अब कैसे बोल दे। तो वो बुलात गा, चल ला ले पंडल की थी, मैं क्या चल गाड़ी में मोड़े। लुकान भैया, आखिरी में उतरा ट्रैक्टर ले मैं लास्ट। तोला चाबी वाबी तो नहीं है? नहीं, चाबी है, एक ठे हल्का सी छुई भर है। छुई बस है। पर कुछ नहीं करे मैं। हाँ। तो ये नदिया ले एक बुक हाथ। हाँ, चलो ठीक है, वही डाल विसर्जन तो करना जरूरी है भैया। ये मैं तो नहीं है ना। वो छत्रपाल भाई नहीं, हाँ। ओकर सामने में इतना ज्यादा झूमत रहिस हे, फिर ड्राइविंग ले दे कहीं, फिर वो तरफ जाए। हमन ऊपर आ गई ट्रैक्टर, ओकर बैलेंस नहीं बनत रहिस हे। छोड़ दी एक्सीलेटर। ऐसे टाइप से बिरेझर के गांव में होवत अभी कुछ ना कुछ, पंडा महाराज और गांव वाला मन के कहना कि कुछ ना कुछ गलती हो है, तेकर सेती भांवर जो है झूमत है हमारे साथ। आदमी है, फटाका ला, अब वो जाने, अब बड़ गल भी कर, खड़ो भी कर दिस ना का। हाँ, तो इसे टाइप से नवा तरिया जो है, मतलब लेगा था वो नदिया कैंसिल होके नवा तरिया तरफ लाइस क्रॉस करके। फटाका से दिन होए दाऊ जी, फटाका तो फटाका से का होई भाई? झूमती भी तो मार देती। एक फटाका के धुआं कितना होथे और एक फटाका का आवाज कितना होथे, बता। सरस्वती माता के विसर्जन ये दे नया तरिया में होवत हे, आधा बीच से मन लौटे हे, वो गाड़ी जो है आवत हवे, ये नवा तरिया है। 1 hour later. काली मैया की जय। जय दुर्गे। जय।